ओम ओमशो श्री केतु कवच स्त्रोत्र मंत्र शो त्रंबक ऋषि ही अनुष्ठुप छंदा केतुर्देवता कम बीज नम शक्ति ही केतुरीति कीलकम केतु कृतो पीरा निवारणार्थे सर्व शत्रु विनाशार्थे सर्व कार्य सिद्ध्यार्थे केतु पित्यर्थम जपे विनियगा ॐ श्रीगणिशाय नमः केतुं करालवदनं चित्रवर्णं किरीटिनं प्रणमामि सदाकेतुं ध्वजाकारं गृहेश्वरं चित्रवर्णः शिरो पातु भालं धूम्रौ शमुद्दुती पातु नेत्रे पिङ्गलाक्षः श्रुतिमे रक्तलोचना घ्राणम् पातु चिबुकं सिंहिकासुताः पातु कण्ठं च मेकेतु स्कन्धौ पातु ग्रहादिपाः हस्तौ पातु सुरश्रेष्ठः कुक्षिम् पातु महाग्रहाः सिंहाशनः कटिं पातु मध्यम् पातु महाशुराः उरु पातु महाशीर्षो जानुनी मेति कोपनाः पातु पादौ च मे क्रूर सर्वाङ्गनरुपिङ्गलाः या ईदं कवचं दिव्यं सर्वरोगो विनाशनं सर्वशत्रुविनाशनं च धारणात् बीजयी भवेत् इति श्रीब्रह्माण्डपुराणे विरोचितम् श्रीकेतुकवचं सम्पूर्णम् ओम ओमशो श्री केतु कवच स्त्रोत्र मंत्रशो त्रंबक ऋषि ही अनुष्ठुप छंदा केतुर देवता कम बीज नमः शक्ति ही केतुरीति कीलकम केतु कृतो पिरा निवारणार्थ सर्व शत्रु विनाशार्थे सर्व कार्य सिद्ध्यार्थ केतु पित्यर्थम जपे विनियगा ॐ श्रीगणिशाय नमः केतुं करालवदनं चित्रवर्णं किरीटिनं प्रणमामि सदाकेतुं ध्वजाकारं गृहेश्वरं चित्रवर्णः शिरो पातु भालं धूम्रौ शमुद्दुती पातु नेत्रे पिङ्गलक्षः श्रुतिमे रक्तलोचना घ्राणम् पातु सुवर्नाभश्चिबुकम् सिंहिकासुताः पातु कण्ठम् चमेकेतु स्कन्धौ पातु ग्रहादिपाः हस्तौ पातु सुरश्रेष्ठा कुक्षिम् पातु महाग्रहाः सिंहासनः कटिं पातु मध्यम् पातु महाशुराः उरु पातु महाशीर्षो जानुनी मेति कोपनाः पातु पादौ च मे क्रूर सर्वाङ्गनरुपिङ्गलाः या ईदम् कवचम् दिव्यं सर्वरोगो विनाशनम् सर्वशत्रुविनाशनम् च धारणात् बीजयी भवेत् इति श्रीब्रह्माण्डपुराणे विरोचितम् श्रीकेतुकवचम् सम्पूर्णम् ओम ओमशो श्री केतु कवच स्त्रोत्र मंत्र शो त्रंबक ऋषि ही अनुष्ठुप छंदा केतुर्देवता कम बीज नम शक्ति ही केतुरीति कीलकम केतु कृतो पिरा निवारणार्थ सर्व शत्रु विनाशार्थे सर्व कार्य सिद्ध्यार्थ केतु पित्यर्थम जपे विनियगा ॐ श्रीगणिशाय नमः केतुं करालवदनं चित्रवर्णं किरीटिनं प्रणमामि सदाकेतुं ध्वजाकारं गृहेश्वरं चित्रवर्णः शिरो पातु भालं धूम्रौ शमुदुती पातु नेत्रे पिङ्गलाक्षः श्रुतिमे रक्तलोचना घ्राणं पातु सुवर्नाभश्चिबुकं सिंहिकासुताः पातु कण्ठं च मेकेतु स्कन्धौ पातु ग्रहादिपाः हस्तौ पातु सुरश्रेष्ठः कुक्षिं पातु महाग्रहाः सिंहासनः कटिं पातु मध्यं पातु महाशुराः उरु पातु महाशीर्षो जानुनी मेति कोपनाः पातु पादौ च मे क्रूर सर्वाङ्गा निङ्गलाः या ईदं कवचं दिव्यं सर्वरोगो विनाशनं सर्वशत्रुविनाशनं च धारणात् बीजयी भवेत् इति श्रीब्रह्माण्डपुराणे विरोचितं श्रीकेतुकवचं सम्पूर्णम् প্রিয় দর্শক বন্ধু এই কেতু কবচ মন্ত্র অত্যন্ত একটি শক্তিশালী মন্ত্র যে ব্যক্তি নিত্য এই কবচ মন্ত্র শ্রবণ করবে বা পাঠ করবে বা নিজের শরীরে এটি পরিধান করবে সে সকল প্রকার রোগ ভোগ থেকে মুক্ত হবে তার শত্রুরা ধ্বংস হবে তিনি সর্বত্র বিজয়ী হবেন এই কেতু কবচ মন্ত্র ব্রহ্মাণ্ডে পুরাণে উল্লিখিত আছে কুণ্ডলিতে যদি কেতু অশুভ অবস্থানে থাকে অশুভ গৃহে থাকে তাহলে কেতু গ্রহের কারণে জীবনে ভয়ঙ্কর হতাশা আসে দীর্ঘ রোগ ভোগ আসে গুপ্ত শত্রুতার দ্বারা আক্রমণ হতে দেখা যায় প্রচণ্ড ঝামেলা অশান্তি আসে প্রিয়জন থেকে বিচ্ছেদ হতে হয় ফারা দুর্ঘটনা ইত্যাদি এড়াতে প্রতিদিন এই কেতু কবচ পাঠ করতে হবে শরীরে ধারণ করতে পারলে ফল আরও দ্রুত আসবে কেতু যদি কুণ্ডলিতে চন্দ্র বা শুক্রের সাথে থাকে তাহলে বিবাহিত জীবনে সমস্যা দেখা দেয় যদি কেতু কুণ্ডলিতে বুধের সাথে থাকে তবে মানসিক স্বাস্থ্যের সমস্যা এবং সাথে সাথে স্নায়ুতন্ত্রের ত্রুটিগুলো দৃশ্যমান হয় কেতু যদি রাশিতে বৃহস্পতি গ্রহের সাথে থাকে তবে গুরুচন্ডাল দোষ তৈরি হয় মানুষের জীবনে কোনো পরিকল্পনা দেখা যায় সফলতা আসে না বিবাহিত দম্পতিদের কোনো সন্তান হয় না তাই এই ধরনের সমস্ত গ্রহপীড়া থেকে মুক্তি লাভ করতে বিশ্বাস ভক্তি ও একাগ্রতার সাথে প্রতিদিন এই কেতু কবচ মন্ত্র নিত্য তিনবার করে পাঠ করার পরামর্শ দেওয়া হয় এবং যারা এই নিয়ম মেনে নিত্য এই কবচ মন্ত্র পাঠ করবেন শ্রবণ করবেন তাদের জীবন থেকে উল্লেখিত সমস্ত সমস্যাগুলো দেখবেন ধীরে ধীরে দূরীভূত হয়ে যাবে এবং গ্রহপীড়া থেকে মুক্তি লাভ করতে পারবেন দর্শক বন্ধু ভিডিওটি আমরা এখানেই শেষ করছি আগামী ভিডিওতে আবার নতুন কোনো বিষয় নিয়ে আপনাদের সামনে উপস্থিত হব ততক্ষণ পর্যন্ত আপনারা খুব ভালো থাকুন সুস্থ থাকুন আনন্দে থাকুন জয় গুরু জয় মা